तांडेन काई लात मारती जायच काई आब? अरे मग परमे काले ना बाबो पंढरपुरेती आता आता गाणं सांभळो। वाशिमेकन पुळस पालखी वेती, पंढरपुरेन वारकरी जावच, तो पांडुरंगेर गुणगान जावच। आपण पोहरादेवीन आयचा तो कमीत कमी बापू तो गुणगान करो, ओपर गाणं चालू, जो माता दूर लाग हुरु हुरु। असो वाटतो तो पेट्रोल नाकन पालखी सीट फुकना करो। भक्ती करो, नाटक मत करो। ज्यानं नाटक केलं, जिंदगीचं नाटक झालं बाबू। गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया। कोई गंगा जल में नहावत है, कोई काशी अयोध्या जावत है, कोई गंगा जल में नहावत है, कोई काशी अयोध्या जावत है। हम तुम्हारे सहज समागम में, हम तुम्हारे सहज समागम में घट अंतर भेद दिखाई दिया। गुरुदेव तुम्हारे दर्शन से। बोलो सेवालाल महाराज की, जगद्गुरु रामराव महाराज की, बोलो जित्तू महाराज की, भारत माता की। भावकीर हिस्सा दाबो हलकट औलाद की। ये शेलावर केपर लाईन मारले तो बेसो येतो। मध्ये बाई ब्रेक दिनो तो मुतेन जाय, तू मुतोच कोनी। म्हणून बाबो जिंदगी रामराव बापू, संत सेवालाल महाराज, आवो किसमें दर्द भरा है समाज के बीमारी का। देता है राम रावण बा उस मरीज को होशियारी का। यह जो बातें भूल गए, फेर फेर कहलाएंगे। घर घर में आबादी देकर राम राव कहलाएंगे। घर घर में आबादी देकर सेवालाल कहलाएंगे। अरे तमार जतरा उपकार दिए बाबू, ओतरा कमी छोरे। घरती निकळेन कमीत कमी 8-10 दन वेगे। केरी पगेन चप्पल छेई, कोई उपास पकड़न आमेले बाबू, टाळी बजाव नामेती, कोई बाबू छत्री, काही अपेक्षा छेई, पण माझ्या रामरायांना भेटण्याकरता मला जा लागेल बाबू। कोई गंगा जल में सत्संग तुम्हारा अमृत है, दीन अवस्थ बने यदि वो मृत है। सत्संग तुम्हारा अमृत है, दिल मस्त बने यदि हो मृत है, नहीं काल भी बाध सके जिसको, नहीं काल भी बाध सके जिसको, घट अंतर भेद दिखाई दिया। गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया। कारण बाबू, गुरु पौर्णिमा माझ्या बंजारा समाजाची एकच वारी। ते बाबू गुरु पौर्णिमा निमित्तेती जगद्गुरु रामराव बापू तमेन हमेन चकेन केन आहे तो। कारण आज आपण जग देखरेचा तरी चप्पल हातेन छन गोरवाड। चाले ना, रामेन सीता झल्ले घेता चप्पल काही नकाळे वाळायचं। चाले ना। अरे भळो भाळो मार समाज आग लागती मत को। आजो 1 मिनिट एक पुस्तक लेजो। ओ बापू सेवालाल। ओ ए, ओय। पुस्तक लेजो एक। तू आईची माऊ होतं। आजो 1 मिनिट। उई मन कुंभमेळा मा महाराज दकारो। कारण बाबू, आज आपण भक्ती देखरेचा समाजे बाई जे जे लोक, जे जे पुजारी, नायक, कारभारी, रामराव बापू, अभ्यास आपण आजो। ओय, ओय, बेस, बेस, base. बगत उठून आवचो, जर तोन बलाय तो जर का कोनी आये? तार बाजूवाळेर अंगार वेरी ती, तोन पुस्तक देवागो मग, तार बाजू म्हणजे अब लोकून जर घरकुल आवगी शेजारीन, तो शेजारीर अंगार वेणो चालू वेगो आय तर। करण बाबू संत सेवालाल महाराज, रामराव बापू, तमेन हमेन केन आये तो, कनाई केरी अपेक्षा कोनी किदो, कनाई केरी गाडीर अपेक्षा कोनी किदो। शेवटे सेने तोणी मार बापू फक्त एक वात किदो की पूर्ण बंजारा समाज एक सूचित असला पाहिजे। और नाकेमाई नळी वेती तरी मोदी विनंती किदो, माझा समाज गरीब आहे। अरे ढाकळा पाने माथे प्लेन ताणी पालखी माई आवच, तरी गुरु पौर्णिमान बाबू पौरादी माई हजर वच। अरे फक्त माळ नाकेवाळे माळ करी कच, इना बजायवाळे इन करी कच। पण बाबू पूरो बंजारा समाज जे पौरादी माई केरी अपेक्षा न रखाडता स्वतः घरती निकळच, पण बाप रामराव बापूरो वार करी कच बाबू। अन जे पालखी माई आई बी, अन आतेती फोन लगाते बी, पाणी पडो काई, तू होता डिलेट हेगो। करण बाबू जन्म फुलसिंग नाईकेरो छोरा। काय जन्मेन आयो तो हीरा, वसंता गरीबेरो नेता, वसंता गरीबेरो नेता, जन्म फुलसिंग। येंदू चारी फेसबुक वेगळो धकारो छे, तमार फेसबुक वेगळो धकारो बाबू। करण ताणी आले भाऊ, ओय, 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 I love you. ऊ सामो रोचो, बोलते रोचो, काही चालूच। मन चक्केती जास्त मार दुश्मन कुण छ मालम छ? तांडे माई एके जागे, एके तांडे माई चार जागे तीज पेरावाळो हरामखोर पहिले नंबरे दुश्मन छ बाबू। भावकीर हिस्सा दाबेवाळ। गंगा नहाने हरिद्वार काशी गया। गंगा नहाते ही मन में ख्याल आ गया। तन को धोया मगर मन को धोया नहीं। फिर गंगा नहाने से क्या फायदा, कभी प्यासे को पानी। लोक आता दारू छोडेन आवच, लोक आता खर्रा छोडेन आवच, यार। चालेल आता। चालेल। मार हुंड्या। अरे पैदा न वेतो मसीहा तो हमारो झेंडारो धोळो रंग न रेतो। हम तो जनाच कंगाल वे जायवाळा यारो। हमेन जगत गुरु संत रामराव बापू मळो न हेतो बाबू। देखो टाळी गिळी वजाय ऊपर GST लागन सा। करण बाबू बंजारा समाजेरो धर्म गुरु। बापू केन चलो गो जगेरा, ओ रामराव बापू हमारो, ओ रामराव बापू हमारो। बंजारा समाजेरो धर्म गुरु बापू केन चलो गो जगेरा, ओ रामराव बापू हमारो, ओ रामराव बापू हमारो। 12 वर्षे। बापू समाधी दर्शन ल। अन हात भरे धुया सारू केस फोटो ले लो। आदत अपनी सुधार ले, बस हो गया भजन। नेक किती वागो, नेक किती रीजो, दिनो बापू संदेश, दिनो बापू संदेश। अरे वा तरुण हो, तांडे तांडे माई छिच्या पण आदर्श काम करजो। काम डिजिटल वेरे तो तू तांडे डिजिटल करजो। पण वेगो काई? राम लक्ष्मण कै गए सीता से, ऐसा एक दिन आएगा, मेरे दान पेटी में का पैसा मेरा पुजारी खाएगा। मेरे दान पेटी का ही पैसा मेरा पुजारी खाए। कारण राम मंदिर पेटी माई पिसा लाया। दुंडो को आपण देखरे छा बाबो, पण जगेम एक आसो मंदिर छ, जे मंदिरे माई नारळी अपेक्षा छे। एके टाइमेन 1000 लोक दर्शन विय, ओसो दर्शन बाबो, ओसो मंदिर मार पौरादेवी माई संजय भाऊ राठोड माध्यमेती, सत संतेर माध्यमेती उभो वेरो छ, टाळी वजावजो। जे जे टाळी न वजाते वो प्युअर झडी टाइमेन मरिय। भाऊ चाले? ओए, ओए, दिल तो पागल है। भाऊ दीवाना। रडू नको बाळा। अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते। पाण्याला जाते, पाणी घेऊन येते। लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते। खायला देते, पाणी घेऊन येते। अरे रडू नको बाळा। अरे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते। सेवालाल महाराज की। आवाज जोरदार। फक्त मुख्यमंत्री लाडकी भेन आवाज दिये। जे खातेम आवगे, जे बाई ऑनलाईन नक्की म्हणजे आवाज कोनी दिये, ओर KYC माई कमी पिसा आवाज खातेम। आवाज फक्त महिला मंडळी दिये। बोलो जगदंबा माता की। काई काई मनक्या जय कररे छो माई। फक्त बाबू आदरणीय मार्गदर्शक जितू महाराज, आरएस बाबू, एकदा जोरदार टाळी वाजवा बाबू। विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा। विठ्ठल माझा, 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 माझा। विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा। बापू माझा, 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 माझा। बापू माझा, मी बापूचा। विठ्ठल माझा, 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 माझा। बोलो सेवालाल महाराज की। आवाज पुरुष मंडळी दिय। बोलो डॉक्टर जगद्गुरु रामराव महाराज की। ये तो बंजारों का आवाज है बाबू। कोई चीखकर चला गया तो कोई चिल्लाकर चला गया। अरे कोई चीखकर चला गया, कोई चिल्लाकर चला गया। मेरे रामराव बापू इस भारत के मार्गदर्शक जगत गुरु होकर चला गया बाबू। कारण आज करोड़ों लोग पौरादेवी माईती संदेश रामराव बापूर माध्यमेती बाबा गुरु पौर्णिमा, गुरु हाडा मासाचा छेई, गुरु जाती संप्रदाय छेई बाबू। गुरु म्हणजे तत्वज्ञान आणि वो ज्ञाने पर्या बाबू रेवाळो गुरु म्हणजे जगद्गुरु रामराव बापू। आपल्याला मालम कोनी होतो, बंजारा समाजे माई पालखी रोई बाबू छंद लागो कोनी होतो, परंतु रामराव बापू तन मन धन तन दिया, मन दिया और जो बच गया धन दिया, धन दिया, मन दिया। आकाश महाराज आए बाबू, ताली बजाओ, युवा गया धन दिया, धन दिया, मन दिया और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया। अब तो रहा प्रेम ही पास में। अब तो रहा प्रेम ही पास में। किसन भाऊ नामेती टाळी वजाव, कारण आवडा मोठो बाबू पहिल्यांदा पवरादेवी माई एकही भक्त लोकूर वेला न वेन जावपर्यंत आणि रात दन चिंतन मंथन कर बाबू आदरणीय महंत जितू महाराज, अनेक अनेक पद्धतीने बाबू पूर्ण टीम, आदरणीय बाबू कबीर महाराज, बाबू सिंग बापू, रायसिंग महाराज, बामणालाल महाराज, पूर्ण सुनील महाराज, सब महाराज मंडळी मा पर सारखोच प्रेम। कारण मालम छ की पंकज पाल महाराज मरून जाईल, पण बापूच्या शब्दाले टाळा नाही देणार। आज बाबू कमीत कमी पंढरपुरे कंती कार्यक्रम लगातार चालू तरी बाबू सकाळी जितू महाराजांना फोन केला, बाबा काही म्हणजे न आहे तो जमी कोनी, काही कोनी कला आणून लागत कला का? कारण मग महाराज बाबू ऐसी लागी लगन। मेरा हो गई मगन, ऐसी लागी लगन, मेरा हो गई मगन, वो तो हरी गली हरी गुण गाने लगी, ऐसी लागी लगन, मेरा हो गई मगन। हे मराठीतलं गाणं आहे, याले बंजारीत कर बरं, ते फिको लगाव। येर सारू नगाळ कर मेली पिको, याच्यासाठी नगाळ कर मेली पिको। पावसाळ्यान उतारीत आणली आहे बोटी, फुटगो मारो नशीब यर आदतच खोटी। चोटी पकडन मार याला नेऊ नको, येर सारू नगाळ कर मेली पिको, याच्यासाठी नगाळ कर मेली पिको। काल याचा कुत्रा बापू मुंडो चाटून गेला। अरे, अलग अलग। ही गोरमाटी छे। पहिले बोलतोय कोनी आता तो ये ना, पण संत कृपा झाली। इमारत फळाली झाली, संत कृपा झाली, इमारत फळाली, संत कृपा झाली, इमारत फळाली। याचा आवाज वाढव, साऊंडवाल्याचा बायकोची शपथ आहे। क्या बात है, वा। काही नाम बेटा? राणी आडनाव? राणी अनिल राठोड। क्या बात है। गाडगे बाबाचं पुस्तक घेऊन जा बेटा, 50 रुपया देनी, 20 रुपया रिचार्ज वापस। जास्त, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है कोई दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। करण बाबू, मोबाइल चलाने के लिए सिम की जरूरत है। अरे, मोबाईल चलाय सारू रिचार्ज मारणू लागच, मोबाईल चलाय सारू रिचार्ज मारणू लागच। ये देह संसार चलाय सारू बाबू, हमेन सत्संगेर आवश्यकता छ। आणि वो फक्त पवरादेवी माई मळच की पवरादेवी वाले बाबा। जय हो तुम्हारी जय हो, पोहरागढ़ वाले बाबा, बाबा। जय हो तुम्हारी जय हो। अरे जय हो तुम्हारी जय हो। जय हो तुम्हारी जय हो, पोहरागढ़ वाले बाबा, बाबा। जय हो तुम्हारी जय हो, पोहरागढ़ वाले बाबा, बाबा। जय हो तुम्हारी जय हो। ये माईती कुणसी आवाज निकळत आहे, एक वजन देखो, वो माईती आवाज ओके। चालू ये माई आपण रेल्वे आवाज काढून देता, वही आवाज ओके। कारण पवरादेवी railway station is equal to Yavatmal ते नांदेड, कुणसी आवाज निकळत। स्टेशन आवो जालना, संभाजीनगर उतरू। जे आचे काम कीदे, पहिले दुसरे डबा माई। अवकीर इस्टेट जावे, संडासेर डबा। लागे, ये माईती लावणीरी आवाज होते। आम्ही गोंधळी गोंधळी, सेवा भाया रे गोंधळी, रामराव बापू रे गोंधळी, गाडगे बाबा रे गोंधळी, तुकडोजी रे गोंधळी, सामकी याडी रे गोंधळी। आप तमेन वाटो बी ई अंगाडी तयार रच काई। काई नी, मन जे सुचो जकोण म बोलू छू, येन जे सुचो जकोण ऊ बोलच, पण दोयरी B I love you छ। अनेक अनेक माध्यमे बाबू। आणि ये माईती जे तांडे माई गर्वेती वागेवाळ लोक छनी, वंदूर मारा करू छू। मन चोपडी वाता बोलेवाळ लोक आजे बात जमेनी बाबू। करो कुछ रचनात्मक काम करो, बातों का बाजार मत करो। कुछ काम न हो तो मसनओटी में जाकर आराम करो। करण बाबू नायक आज भारी धन्यवाद। अनेक आता भजन करी आवच। ये पौरादेवी माई माते पेटी लेन फरते ते हम 15 वर्ष अंगाडी कोई 5 मिनिटं कोनी दिने। जनाकंती पहिले वर्ष कंती स्टेज निर्माण यो, जनाकंती बाबू पंकज पाल महाराज ये स्टेजे बान बोलच। मन छेई केरी गरज। अरे मंत्री जरी वीस, आमदार जरी वीस, जर समाजेन विचार किनो, मुंगफळी दाणा छ, जतोणी दाणा किंमत छ, टपरेर किंमत छ। एक वेळा दाणा निकळ गो, वो टपरेर मुक्काम चुलीम छ बाबू। हाती आली सत्ता, मग का भुललासी भगवंता। का भुललासी भगवंता, का भुललासी भगवंता, हाती आली रे सत्ता, का भुललासी भगवंता। गोंधळी, गोंधळी, रामराव बापू रा गोंधळी। रामराव बापू रे गोंधळी, सेवा भाया रे गोंधळी। अरे बाबू, जे तांडे माई नायक इमानदारीती न्याय। ऊपरे आवाज बढावे दर्शक, तू बाबू आवगो मनी जोर आवगो दर्शक। तू टेन्शन मत लो। कार्यक्रम की तारीफ पक्के। करण बाबू हसते रो, ये भीतर जतरा लोक बेटे तक मरेवाळे एकदम। जागा छे, ये हुबरेवाळी मरेवाळ, सावंडेवाळी मरेवाळो, मई एकदम मरेवाळो, पण कुण कना मरिये यार नेम छे। रातेन माणूस को म्हणलं, या गावातले सर्व लोक मरणार आहे। एक डोकरी कला, मी नाही मरत म्हणे महाराज, ना काऊन मरत नाही? तुम्ही जास्त शहाणपणा नका करू म्हणे, तुम्ही सांगत म्हणे या गावातले सर्व लोक मरणार आहे, साऊंडवाला मरणार आहे, भीती पेशेवाळ मरेवाळ छ, पण म्हणे मी मरतच नाही। म्हणे काऊन मरत नाही? मी म्हणे या गावाचीच नाही म्हणे, मी पाहुणी आली म्हणे इथं म्हणे। लोक म्हणे कलाकार के तेरवीन जावचं, जून चप्पल मिळालं, नवीन चोरण घर लावचं। करण बाबू संत सेवालाल महाराज, अरे बंजारा समाज, पुरे भारते माईरो बंजारा समाज स्वाभिमानेती बाबू काम करन खावच। पण आजे तोळी कुणसी चोरीन लागो कोनी, आजे तोळी कोई डकेरीन लागो कोनी, एकमेव बंजारा समाज बाबू टाळी बजाव। ये देशे माई पहिलो समाज हमारो वात काय काम किदो, इंग्रजेर काळे माई काम किदो, की सांभळो सांभळो इतिहास। सांभळो सांभळो इतिहास बोलू रो। ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो। ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो। ओ पाच पूत वेते ते घणे शूरवीर। ओ पाच पूत वेते ते घणे शूरवीर। ओर ऊपर चाल सोनेरो रुवाड, ओर ऊपर चाल सोनेरो रुवाड। ओय, ओय, ए बाळा, 1 मिनिट। मेलो एवढी, आजो बाळा। माईक तर दे म्हणून। दे माईक। कुण होते तीच बोल, कुणशे वर्गेम छी तू? फोर्थ। मान्य जिल्हा परिषद नाही। Johnny, Johnny, eating sugar, telling lying, no papa, open your mouth. टाळी बजाव बाबू। हे आहे शिक्षण, परिवर्तन। अबे, ओय, ओय, ओय। मग काही जुनी बॅटरी चार्जिंग करे सांग, थोडे कार्यक्रम करू तुझं टाळी। हा, हा। 70 वर्षे डोकरा जर समजा डोळी छोडो, काई उपकार कीदो? म 70 वर्षे माई कच अब माया कुछ नाखई म। तू गोटी कोनी छोडो, दात पडगे, दात कोनी छोडन चले गे, डोळी विचार करच। एक एक तास गुंड्यावर हाडकान चाबेन टाइम लागच, जेपेक्षा न खाव जवळ पुरच। मन जुनी बॅटरी चार्जिंग करे माई जास्त इंटरेस्ट आहे बाबू, नवीन यंग जनरेशन। इंडा कोण दच? माई प्रेम बोल। इंडा कोण दच? जोरतीन बोलनी, खिचडीम ताकद छे की। इंडा कोण दच? कुकडी। दूध कोण दच? टाळी बजाव बाबू। ये बदलो और बदलना चाहिए। इंडा कोण दच? कुकडी। दूध कोण दच? म्हशी। अन दोई कोण दच? दोई कोण दच? हाल्या। गोर बंजारा सेवा संघ। धन्यवाद सुभाष काका। ई तो जगे माई पहलो प्रयोग छे बात, चंद्रयान फिको पडो। माई पे बोल बाळा। कोण शिकायवाळ मॅडम छ की सर छ, एक सर कोना पूछू मग। कोना क्लास टीचर कोण छ, मॅडम छ की सर छ? माई पे बोल जोती। मॅडम। पण तार काई गलती छे, जे जिंदगी मॅडम आवगी सत्यानाश हो। इंडा कोण दच? कुकडी। दूध कोण दच? गावडी। अन दोई कोण दच? बोल नी, दोई कोण दच? बोल नी, दोई कोण दच? दुकानदार। आपणे कोई दुकानदार छे? येर काई गलती छे, ई बरोबर छ, ई रिंग मास्टर खराब छ। जसो तांडो बरोबर छ, पण तांडो चलायवाळो सांगला भिक्कम चालो, तांडेरो सत्यानाश वेगो। की तांडेरो नायक स्वाभिमान। तू दादा पोची की दादी पोची जो कोण देखा आपण। ई छ गाडगे बाबा पुस्तक आणि ई छ 150 रुपया। ये दोई माईती एकेन हात लगा, मधेन कोई बोले तो खबरदार, तेरा खून पी जाऊंगा। ये दोई माईती एकेन हात लगा, तार मेंदूर वापर कर। म्हणजे इंडा कोण दच? दूध कोण दच? भेशी। आणि दोई कोण वेचच? बोल नी। दुकानदार। ठीक है, मुंडे साहेब कोनी को तू। तुकाराम मुंडे चालू बाबू। ये दोई माईती एकेन हात लगा आणि झल्ले तो बाबू। ओके। क्या बात है, टाळी बजाव बाबू। ई छ गोरमाटीर लोई। नो, पहिले पिसान मग तो 20 रुपया पुस्तक एवढी 150 रुपया लात मार दिनो। अन पुस्तक शिकच शिकावच, शिकेन राज घडावच। शिकच शिकावच, शिकेन राज घडावच, शिकच शिकावच, शिकच शिकावच, शिकच शिकावच, शिकेन राज घडावच, शिकच शिकावच, शिकेन राज घडावच। आम्ही गोंधळी, गोंधळी, सेवालाल बाबा रे गोंधळी। सेवालाल बाबा रे गोंधळी, रामराव बापू रे गोंधळी, गावा गावाचे गोंधळी, गावा गावाची गावा। भक्ती धामेर गोंधळी, जितू बापू रे गोंधळी। भक्ती धामेर गोंधळी, जितू बापू रे गोंधळी। गावा गावाशी जागवा, सेवालाल बाबा तिथपर्यंत पोहोच। गावा गावाशी जागवा, गावा गावाशी जागवा। बोलो सेवालाल महाराज की। काई काई बाई म्हणजे केरी वे, याडी केरी वे, मस्त लागला ई फुकटे पिक्चर। काई काई लोक हसरे कोनी, नुसतं मरे मरायनी देखरे। जे करे हसे वे कोनी, जे आता हसरे वे कोनी, फक्त बंदूक चेहरा सांगून देतो। पूर्ण अंगार वेरीचं। तुझे मिरची लगी तो मैं क्या करूं, तुझे मिर्ची लगी तो। गामे गामे मध्ये 75% लोकच पंकज पाल महाराज बोला, पण पुढारी कच, हा, महाराज, महाराज। मोहन महाराज, कोयलू तांडो, मास्तर, 100 रुपया, धन्यवाद। बाबू, काई काई लोकून खूप आवडू छु म, पण जे मोजके लोक छनी पुढारी, भला मत का? कारण ऊन मालूम छ, वो आवगो की आपण दुकानदारी बंद होच। लाखो कमाओ, जेल जाओ। काई काई छिजापर तांडे माईती बम बापर, याडी बापर भरोसे पर गजनी कट। डायरेक्ट पोहरादेवी ते माहूर, जालना ते संभाजीनगर। बापण तो वावरेम पेरणी करता करता डवरा हाकलता हाकलता। अरे, रीर मळन फरेपेक्षा, याडी बापेर भरोसे पर रीर मळन फरेपेक्षा तमार क्वालिटी तयार करो, तमारो कोईतरी रील मळाय सारू घर आये जाव बाबो, आणि तमा माईती एखादी तरी वसंतराव नाईक निकळो बाबो। शिकच शिकावच, शिकेरो राज्य घडावच। ये स्टेजे पर आकाश महाराज मारवाळो मार्गदर्शक बाबो। पण कधी जंगी मुकाबलामध्ये आम्ही दिसणार नाही। ज्या दिवशी दिसशील, जे जंगी मुकाबला माई बलाय तांडे माई, खबरदार, तार जंगी मुकाबला माई महाराज वाईट छे, पण बलावाळो बदमाश, बदमाश बाबू पहिले नंबरेरो। तांडे तांडे माई आपण देखरेचा विचित्र पद्धतीती। अरे, ही मंडळ।